त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन ह आए हन खूंटाघाट। त अब हमन ह डेम के ऊपर में चढ़त हन, मोर देवर ह गाड़ी पार्क करत हे अउ मोर बहन के उल्टी होत रहिस हे संगवारी हो, त बैठे हे ओ मेरा। त मैं सोचे कि जब तक आप मन ला वीडियो बना के दिखा दूं करके। त देख सकत हो कतना सारा सीढ़ी हे संगवारी हो, जो कि एक राउंड घूमे हे अउ बहुत अच्छा लगत हे। मैं बहुत ज्यादा एक्साइटेड हूँ ऊपर चढ़े बर। देखे में बहुत अच्छा लगत हे, काबर के ना एहा एक राउंड गे हे संगवारी हो। यहाँ से देख सकत हो आप मन ह, एक राउंड गे हे। अब सीढ़ी कतना हे ओला गिनत गिनत जाबो, ओखर बाद आप मन ला हमन ह बताबो। त चलो स्टार्ट करी ऊपर चढ़े के संगवारी हो। त यहाँ पास आप मन देख सकत हो संगवारी हो, जो डेम बने हुए हे ना, बरसात के दिन में जब पानी ओवर होथे त यहाँ से छिलक के पूरा यहाँ झरना का पूरा बहथे, जो चट्टान नीचे में हवे वहाँ पास गिरथे संगवारी हो। पूरा पानी जब ओवर होथे त इहें से बाहर निकलत होही ना। काफी कुछ नजारा देखे मिलथे बरसात के दिन में, बहुत शानदार नजारा रहिथे। काफी पर्यटक मन आथे यहाँ देखे बर, परिवार के साथ, दोस्त मन के साथ। अभी गर्मी के दिन है, पानी कम है। बाप रे। तो संगवारी हो, जैसे कि अभी मोर देवर बताइस हे कि बरसात में जब पानी ह उलट चलथे ना, भर जथे, त एक नंबर देखे लायक नजारा रहिथे। बहुत ही अच्छा शानदार लगथे संगवारी हो ओ टाइम। अउ ये जो आप मन ह ए तरफ देखत हो, फ्लोरिंग पहली नहीं होए रहिस हे, अभी अभी फ्लोरिंग होए हे, त सोचो कतना अच्छा रहत होही ओ समय के नजारा ह। घूमे बर, मतलब पिकनिक स्पॉट के लिए बहुत ही अच्छा अउ बेहतरीन जगह है संगवारी हो। अगर आप मन ला भी घूमना है त एक बार जरूर आहू, आप मन ह अपन फैमिली के साथ आ सकत हो यहाँ पास घूमे ला। बहुत ही अच्छा व्यू है, शानदार, एक नंबर लगत है संगवारी हो। अउ नीचे म मगरमच्छ है, सुने रहे, कुरकुरे मछली मन ह ओदे झूमत हवे, देख तो, त देख के देखा खाही। त संगवारी हो, मैं ह कुरकुरे देने वाला हूँ अभी मछली मन ला, आके खाथे कि नहीं, चलो देखथन। देख तो झूम गए। अरे बाप रे। हाँ, खाए बर देख तो, वाह, बहुत अच्छा लगत हवे ना। सब मैं खाहूँ, मैं खाहूँ कहिके सब झूम गए। अउ दे देत हवे एक आध दो ठो। पूरा मछली मन तो यहीं पास इकट्ठा होवत हे खाए बर। एमे अलग अलग सब ला मिल गए। सुंदर नजारा है संगवारी हो, आप मन अपन फैमिली के साथ एक बार जरूर आओ यहाँ पास घूमे ला, आप मन के दिल खुश हो जाही। हमन तो आए हन पहली बार, मगर बहुत अच्छा लगिस हे। आप मन आहू ना तो आप मन ला जाए के मन नहीं करे यहाँ से।